का करी हम तो समझ में ना आवता। एगो तो कितना दिन के बाद एगो नैहर आइल बनी भाई के शादी में। अयो उमर जो यो रो रहल से अपना बहिनिया में के का पता कोना बिजी रहले समझ में ना आवेला। देख ले तने तो भाऊजी देखें तो बड़ी से केकरा पर चिल्लाती है पहले। फोन कर दे। रिंग जाता अब फोन उठाई। हाँ हेलो हेलो का हो जान कैसन बाड़ा? कैसन बड़ा समाचार पूछे के वक्त नहीं है। कहिया उतर मछली लगा में बाजार करे बतावा। देखा तरह के हम खुशखबरी दे चाहता नहीं ठीक बा ना। लइका का हो खता ओकर खबर सुना उतर का हमरा के। देखा तो बहुत ज्यादा बोलत रहा ठीक बा ना। ये सब गंदा बात दिमाग में मत लावा। आ देखा सब बात छुड़ा और हम भाभी के लेके ना मछली आवत नहीं चौक पर ठीक बा ना। गांव में हमरा उतरू। हां हां कब? आज शाम पर निकलम ठीक बा ना भाभी के लेके मार्केट करी। ये सोना तो जल्दी आवो ना। अच्छा जान हम के बहुत देखे के मन करता है। देखे के ना हमारा बहुत कुछ करहु के मन करता। ए जान सब दिन के जब बच्चे चले ना रही ना आज खूब प्यार कर लिया ठीक बा ना। अरे देख हम तारे कहे के मौके ना दे। देख हम बहाना करके भाभी से हम आए कि भाभी हम कुछ के कोई चीज के बहाना कर लेम तू टेंशन ना ठीक बा ना। अरे ठीक तो पहले जल्दी आव तू। अच्छा ठीक बा कहीं भाभी भी सुना पिए जान शायद कोई देख ली तो बकनी हो जाई हंगामा ठीक बा ना। जान रखत नहीं ठीक बा बाय बाय आई लव यू सना ठीक बा रखत नहीं आ जाए आई तुम बताई लग देख लेता नहीं कोई नहीं फिर सुनत ठीक बा। ए भाभी हां ए भाभी बहुत भारी लगा था काहे इतना सामानिया खरीद ले बारी। हां देख सामानिया ना खरीदी देवर के शादी बा तो एको गो खरीदत रही। ए भाभी इतना भारी लगा था तो क्या ले ली ना का कह के जी हम कन्या पतो बानी ले रही तनी भाभी जी ननद काहे घर आप अपना घर अथी हो गइल बा सामने आ गइल बा देख ली ठीक बा ना। हां तो ठीक बा चली कन्या बन जाई का सामने आ गइल बा तो। ए भाभी कैसे नहीं तो छोट ननद बानी रोग देखो माया नहीं के लगता। हां काहे ने के मारा जे भाभी हां ए भाभी में की लागल बा ठीक बा जाई ठीक बा कई होनिया देखी होनिया चाहे होनिया चल जाई। ए भाभी दी पकड़े ना तनी ठीक बा पकड़ो तनी आ एक बात बता दे तनी रोग के बच के जाई बेने के लइका बहुत खराब होसन ठीक बा बहुत खराब है। देखी भाभी रो बहुत मन में गल चल रहा है ठीक बा हम शादी हो गला हमरा कोई कुमार बारी के हां लइका कुमार बनी तो कुमार ले कम का लागत तनी ठीक बा भाभी हम आवत नहीं ठीक बा ना। ठीक बा जाई जल्दी आइम ले ठीक बा भाभी ठीक बा जात भइल बड़ी तेज कुमार ले कम बनी पहले बड़ी साड़ी बुझाता कि लौकत इनकर ऐसन देहे नहीं खे भैंस सन देह ले ले बड़ी भैभी कइले रहतड़ी कि हम जात तानी बाप रे भाई तू तो रूम में मुझौसा के फोन करके बोल देले बानी कि हम अब कैसे जग मामा के बोलैले बा हमके ये सब में ना बता। कुमार के बात अलग लगे सूट पहन के छोटे-छोटे कपड़ा पहन के दौड़ चलबत रहे बता साड़ी पहन के आवे के पड़ता ओकरा चलते। अजो का हम बताई मैसन बात न तब पता चलाई जात में चले से मिले तब बतावत हम आ गल वाली यहां पर पते नहीं के बा हम फोन अप करत नहीं हम अब रिसीव ना करी हन। हां हेलो हां हेलो तू कहां बड़ा देख हम आ गल बानी झड़ियावा के पास ना। अरे तो झोरिया भी तो हमहू आगुल बानी भाई हेहरवा लागल बे जावे ना तो हरवे के पास तो हमें बानी तू के किधर बारा बस तारवा सुना तारू करू कम पीछे बनिया होत निकल के टेंशन मत लो जरा। सुन तू आबा ठीक बना हम ये पट्टी बारी तू कहां बारा ओ पट्टी फोनवा काटत तारा जरिए बनिया आवाज सुनाता तार ठीक बा ठीक रखता ये समझ में ना आवत नहीं काका कितना टाइम हो गई आवत नहीं भौजी के कह के आलबा कि भौजी में 2 मिनट लागल बा का कहियन कि 2 मिनट तक ले अभी तक का होता है अभी 2 मिनट तक ले होता अभी समझ में ना आवता हम का करी हो गए तो नाटक शुरू। हां हो गए शुरू के बाद उतर के देखो कहां लेके जाता रहो देखो अब भाभी कहां बड़ी? भाभी के हम बीच रोड पर ठड़ा के आल बनी ठीक बा ना। कुछ है ना या देखो तू चुपचाप हम भाभी के को बोल के आल बनी कि हम 2 मिनट जाता नहीं ठीक बा ना। छोड़ा ना जौन काज करम बापन स्टार्ट कर जाओ का काज ई ना बोला कि कैसे बारू कैसे ठीक है बारू कि ना बारू ये तो तू पूछे गल काज करम तो का कुमार से के बत गल तो एक कुछ में मन बसले हैला। हां मन हमें ही तो ना तार शादी हो गुलू ससुर चानी काट लग तो जानता रो कि हमरे लिखा हम बनी माने चानी कर तोरा चक्कर में देखा तेरा दे लेके कैसन गेले कैसन हो के आल बनी ठीक बा ना। रोज भतार संगे पलंग तुरत तारू हमारे के सिखावे लगलू पतारी है ना खरा चुना हमरा पसंद ना पड़ल फिर पहले बचपन वाला आदत पतार देखा एक तो कितना दिन के बाद हम आइली नैहर में भाई के शादी में ठीक बा ना। अब वो शॉपिंग करे के खातिर हम निकला नहीं तो भाऊजी के बोले कि भाऊजी कितना बहाना का हम तरह से तैलू का प्याज छिले जब तार कुछ करही के नहीं खतो देखा हम जान तू ऐसे मत बोलना ना तो ऐसा हम बोलब त हमरा के किस त पहले नंबर तो किस चाहिए ना किस चाहिए किसे ना चाहिए बहुत कुछ बताओ ये जी गवे यही में गोइल होई अभी तक ले होइबो ना कोइली तनको इनकरा बुझाता है तना भारी हमरा के सामान दे के जन खबड़ी
आई हो बेटू भाई का करत हो हमरा के हो जगह खड़ा करा के सामान दे के आई जगह तू का करत ताड़ू ए भाभी रौरा के हम कहे की चाहत रही बाकी का कही हम। ए सुन है ना बतावा हो चल गेल के जन कौन नतिया से मिलत हो आ के रहे हो देखी भाभी वो हमार कॉलेज से हमार आ फ्रेंड तू त कहलो कि 2 नंबर को के आवतनी ए जगह तारा के चुम्मा चाटी करे खातिर बोलैले रही देखी ई भाई के शादी में बोलैले रही देखी भाभी चुम्मा जदी करते रही हम तो का करत लेते रही हम दोस्त से अपना का दोस्त मिलत रही इहे कोनो मिले कहा भूख में रहर में मिले खातिर अथु कइले रही हम देखी भाभी रो बहुत बोला था ठीक का बा बहुत बोलत तनी अच्छा चुपचाप चल हमरा भैया से कहत तनी कि ना बतावा लइका के लाश शर्म तनको लागत